तोर जात्री आगे बेटा। ए डौकी ल कहाँ लेगत हच? अबे देखा रे कोन आहे रे? चुलबुल पांडे, हुड़ हुड़ दबंग, वांटेड, सुल्तान, राधे भाई। अच्छा है बेटा, अच्छा है, लेकिन मोर से पंगा मत ले बेटा। इहाँ के डॉन हमन हरन। रुको जरा, सबर करो। ये सारा बेटा खंग हे का? बेटा तोर सही पुलिस वाला ना, हमर घर के छेरी चराथे। अइसे, अइसे। ये सारा झूठ बोलत हे भाई, इकर घर तो छेरीच नहीं है। अच्छा, सोच बाय, ते में ले भग जा, नहीं तो ऐसे मारहूँ, ऐसे मारहूँ, मैं खुद नहीं जानव कैसे मारहूँ तेला। या, ए बाबा, मर गयो रे। देखा आपने लापरवाही का नतीजा। या, तोर बाबू के बरात जाओ साले। गोदन दे वाला चला यार। गोदन दे, गोदन दे, गोदन दे, गोड़ ला बांधे ला मातो। ये हंस रे हलकट हंस। हेलो एवरीबॉडी, सर, दी है गांव के सबसे कंजूस आदमी है। हाय, परिचय करे के मोर करा टाइम नहीं है, जल्दी भाषण दे के घर भागहूँ मैं, भूख लागत मोला। तुमन ला पता है कि छत्तीसगढ़ सबसे गरीब राज्य है और एकर जिम्मेदार कर्मचारी मन हरे। पहले वो लोग जो ईमानदारी से अपना काम नहीं करते, दूसरे वो लोग जो ईमानदारी से काम करने वाले को रोकते हैं, और तीसरे वो लोग जो अपनी पोजीशन, अपनी अधिकार का गलत फायदा उठाते हैं। ये बड़ी अच्छी बात कही आप। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे डबल रोल। ए बड़े गोभी अंदर में कर दे। चल नौतियो। ए दे मार गे। अरे ए दे हमाय। ए दे हमाथे। अरे टोपीधारी। बाथरूम धोबे। ओए, तुमन कामे धोथा? निरमा म। निरमा म धोबे ते नहीं निकले। या, हम तो रोज धोथन गा। त हो जाए चैलेंज। मोर करा हे हार्पिक। दू बूंद चुहाव अउ घर को चमकाव। ओ my God. देहा। ये महंगा वाला है। अउ ये सस्ता वाला है। पकड़ बिल्ला। पुलिस ने तुम्हें बहुत मारा था, बहुत दर्द हुआ होगा ना? नहीं। क्यों? हल्कू हल्कू मारत रहिसे। तुम हमारा पीछा क्यों किया करते थे? तुम कितनी देर तक मेरे साथ हो? क्यों? तोर ददा मोर 100 रुपया लागत हे, उल मांगे बर। मजा आया।